उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखबो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो झन ला। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के पुलिस मैदान म करिन हावे झंडा वंदन। पुलिस अधिकारी मन ला उखर बढ़िया काम के सेती करिन हावे सम्मानित। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह स्वाधीनता दिवस के समारोह के मौका म 46 पुलिस अधिकारी अउ जवान मन ला आज पुलिस पदक से सम्मानित करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि देश आज स्वाधीनता के 78वां दिवस मनावत हे, उहें आजादी के 77 साल पूरा हो चुके हे। ऐसे मौका म भारत ला विकसित देश बनाए के संकल्प लेके सब झन ला काम करे के जरूरत हे। एमे युवा, किसान, आदिवासी, महिला, बुजुर्ग, हर व्यक्ति के योगदान जरूरी हे। उनकर कहना रहिसे कि पुलिस सेवा में जोन व्यक्ति मन अपन शौर्य और साहस के परिचय देकर के आज पदक से सम्मानित होए हे, ओमन से छत्तीसगढ़ ला भी काफी गौरव के अनुभव होवत हे। एमा राष्ट्रपति के पुलिस वीरता पदक से शामिल अधिकारी मन शामिल रहिन हे। संगे संग विशिष्ट सेवा हेतु राष्ट्रपति के पुलिस पदक, सराहनीय सेवा बर भारतीय पुलिस पदक और एखर संगे संग सराहनीय सुधार सेवा में पदक, राज्य स्तरीय पुलिस महानिदेशक पुरस्कार, राज्यपाल पुरस्कार, मुख्यमंत्री पुरस्कार, रानी सुबरन कुंवर पुरस्कार, वीर नारायण सिंह पुरस्कार और पुलिस महानिदेशक पुरस्कार से भी कतकोन जवान और अधिकारी मन ला सम्मानित करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। राज्यपाल रमेन डेका ह राजभवन म करिन हावे ध्वजारोहण, राजभवन म परेड के लीन हावे सलामी। राज्यपाल रमेन डेका ह स्वाधीनता दिवस के मौका म आज बिहिनिया राजभवन म राष्ट्रीय ध्वज फहराइन और परेड के सलामी लीन, परेड के निरीक्षण घलो करिन। ये मौका म राज्य के प्रथम महिला श्रीमती रानी डेका काकोटी भी मौजूद रहिन हे। राज्यपाल ह राजभवन सचिवालय के अधिकारी कर्मचारी मन ला स्वाधीनता दिवस के बधाई और शुभकामना दीन। उहें राजभवन के कर्मचारी और परिवार वाला संगे संग उनकर लइका मन ला आत्मीयता से मुलाकात करे के बाद टॉफी और मिठाई के वितरण घलो करिन। ये कार्यक्रम म राज्यपाल के सचिव यशवंत कुमार, विधिक सलाहकार भीष्म प्रसाद पांडे, उप सचिव हिना निमेश नेताम समेत राजभवन के जम्मो अधिकारी कर्मचारी मन मौजूद रहिन हे। राजभवन में आयोजित परेड के नेतृत्व सुमित गुप्ता, उप पुलिस अधीक्षक ह करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह जगदलपुर म करिन हावे झंडा वंदन। मुख्यमंत्री के संदेश के करिन हावे वाचन। येती पूर्व केंद्रीय मंत्री अउ विधायिका रेणुका सिंह बैकुंठपुर म करिन हावे ध्वजारोहण। जगदलपुर के जिला मुख्यालय के ऐतिहासिक लालबाग मैदान में प्रदेश के उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह ध्वजारोहण करे के संगे संग परेड के सलामी लीन। परेड के सलामी लेके बाद मुख्यमंत्री के संदेश के वाचन घलो करिन। ए मौका म उप मुख्यमंत्री ह हर्ष के प्रतीक के रूप में आकाश में रंगीन गुब्बारा ल भी छोड़िन। आजे के दिन कोरिया के जिला मुख्यालय बैकुंठपुर में भी स्वाधीनता दिवस समारोह हर्ष उल्लास के साथ में मनाए गिस। इहां रामानुज हायर सेकेंडरी स्कूल के मिनी स्टेडियम म पूर्व केंद्रीय राज्य मंत्री और भरतपुर विधानसभा के वर्तमान विधायक रेणुका सिंह ह ध्वजारोहण करिन और मार्च पास्ट करे के बाद परेड के निरीक्षण करके सलामी लीन हे। ए मौका म कलेक्टर चंदन संजय त्रिपाठी घलो मौजूद रहिन हे। मुख्य अतिथि रेणुका सिंह ह शांति के प्रतीक के रूप में कबूतर छोड़िन अउ मुख्यमंत्री के संदेश के वाचन घलो करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सांसद रूप कुमारी चौधरी ह बेमेतरा म करिन हावे ध्वजारोहण, मुख्यमंत्री के संदेश के करिन हावे वाचन। मुंगेली म विधायक पुन्नूलाल मोहले ह ध्वजारोहण के संग म लीन हावे परेड के सलामी। स्वाधीनता दिवस समारोह के आयोजन आज प्रदेश के दूसर जिला के संगे संग बेमेतरा जिला मुख्यालय में भी मनाए गिस। इहां सांसद रूप कुमारी चौधरी ह मुख्य अतिथि के रूप में शामिल होइन। जिला मुख्यालय में आयोजित एक कार्यक्रम म मुख्य अतिथि ह ध्वजारोहण करे के संगे संग परेड के सलामी लीन अउ मुख्यमंत्री विष्णुदेव साय के जनता के नाम संदेश के वाचन करके सुनाइन। ये कार्यक्रम बेमेतरा के बेसिक स्कूल मैदान म आयोजित करे गे रिहिस हे। आज के दिन मुंगेली के जिला मुख्यालय में आयोजित कार्यक्रम में विधायक पुन्नूलाल मोहले ह ध्वजारोहण करे के संगे संग परेड के सलामी लीन अउ मुख्यमंत्री के जनता के नाम संदेश के वाचन करके सुनाइन। संगे संग छत्तीसगढ़ सरकार डहार ले लोगन के कल्याण बर संचालित योजना के जानकारी घलो दीन। ये दोनों कार्यक्रम म स्कूल के लइका मन रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा जिला मुख्यालय म सांसद महेश कश्यप ह करिन हवे ध्वजारोहण। एती कवर्धा म विधायक अमर अग्रवाल ह करिन हवे झंडा वंदन। स्वाधीनता दिवस के मौका में आज दंतेवाड़ा के जिला मुख्यालय में मुख्य अतिथि के रूप में सांसद महेश कश्यप ह ध्वजारोहण करिन अउ परेड के सलामी लीन। संगे संग मुख्यमंत्री के संदेश के वाचन घलो करिन। ए मौका म मुख्य अतिथि महेश कश्यप ह स्थानीय निवास करने वाले शहीद परिवार मन ला श्रीफल भेंट करके सम्मान करिन अउ उनकर से बातचीत घलो करिन हे। आजे के दिन कवर्धा के पोस्ट ग्रेजुएट कॉलेज मैदान में होए स्वाधीनता दिवस समारोह म मुख्य अतिथि के रूप में बिलासपुर के विधायक अउ पूर्व कैबिनेट मंत्री अमर अग्रवाल ह ध्वजारोहण करिन अउ परेड के निरीक्षण करिन। ये मौका में शांति के प्रतीक के रूप में कबूतर ल घलो आसमान में छोड़िन अउ रंग बिरंगा गुब्बारा ल भी आसमान में छोड़ के लोगन मन के संग में अपन उत्साह के प्रकटीकरण करिन हे। ये मौका में सांस्कृतिक कार्यक्रम के भी आयोजन करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। दंतेवाड़ा म सुरक्षा बल के जवान मन ह ग्रामीण मन संग मनाइन हवे आजादी के तिहार। ग्रामीण मन ला करिन हे मिठाई के वितरण। दंतेवाड़ा में पुलिस महानिरीक्षक सुंदरराज पी और पुलिस उप महानिरीक्षक दंतेवाड़ा कमलोचन कश्यप के समेत वरिष्ठ पुलिस अधिकारी और बस्तर फाइटर्स के अधिकारी मन आज दंतेवाड़ा जिला के अंदरूनी गांव में जाकर के स्वाधीनता दिवस समारोह के आयोजन करिन। एमा ग्रामीण मन भी उत्साह के संग म शामिल होइन। यहाँ ये बताना जरूरी है कि पहली ये गांव में धुर नक्सल इलाका कहे जात रहिस हे, जहाँ सुरक्षा बल और प्रशासन के कोई पहुँच नहीं रहिस हे, लेकिन अब बस्तर फाइटर्स मन के कामकाज के सेती यहाँ ग्रामीण मन भी अब सुरक्षित महसूस करत हे। ओमन के कहना है कि अब ओमन ला पहली से ज्यादा सुरक्षा महसूस होत हे। हालांकि यहाँ पानी, बिजली, सड़क जैसे बुनियादी सुविधा के भी जरूरत महसूस करे जात हे। एखर बर पुलिस महानिरीक्षक डहार ले आश्वासन दे गिस हे कि जनप्रतिनिधि मन से चर्चा करके यहाँ के रहवासी मन बर बुनियादी सुविधा के व्यवस्था करे जाही। स्वाधीनता दिवस के आयोजन के बाद जवान मन स्थानीय ग्रामीण मन ला मिठाई के वितरण करिन, संगे संग किहिन कि यहाँ रहने वाला आदिवासी परिवार के लोगन मन अपन लइका मन ला स्कूल जरूर भेजे, जेखर से ओमन के विकास होही, ओमन के जीवन में तरक्की होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। कांकेर के पखांजूर म किसान के शव मिले ले गांव म रिहिसे दहशत के माहौल। पुलिस ह हत्या के मामला के आधार म शुरू करिन हवे जांच। कांकेर जिला के पखांजूर क्षेत्र के बैकुंठपुर पंचायत इलाका में एक दिल दहला देने वाला घटना आज सामने आइस हे, जहां एक किसान के खून से लथपथ शव बरामद करे गे हे। एखर से पूरा गांव और आसपास के इलाका में आज बिहनिया से ही सनसनी और दहशत के माहौल देखे बर मिलिस। पुलिस के पहला विवेचना में ऐसे समझा जात हे कि किसान के कोनो व्यक्ति ह हत्या करे हे। हत्या के ही कारण फिलहाल जांच के विषय बन गे हे। पुलिस अधिकारी मन के कहना है कि ये मामला में स्थानीय लोगन से भी पूछताछ करे जाही, जेकर से किसान के काखर से विवाद रहिस हे या काखर से कोई परेशानी रहिस हे, वो बारे में भी जानकारी हासिल हो सके। किसान के नाम अभय शील बताए गे हे, जेन गुहाडूर थाना क्षेत्र के रहने वाला रहिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला मुख्यालय म महिला एवं बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह करिन हवे ध्वजावंदन। मुख्यमंत्री के संदेश के करिन हवे वाचन अउ दीन हवे जानकारी। बलरामपुर के जिला मुख्यालय में आयोजित स्वाधीनता दिवस समारोह म राज्य के महिला और बाल विकास तथा समाज कल्याण मंत्री लक्ष्मी राजवाड़े ह ध्वजारोहण करिन। पुलिस लाइन ग्राउंड में आयोजित एक कार्यक्रम में ध्वजारोहण के संगे संग मुख्य अतिथि ह परेड के सलामी घलो लीन। एकर बाद मुख्यमंत्री के संदेश के वाचन करके सुनाइन। लक्ष्मी राजवाड़े ह अपन संदेश वाचन में राज्य सरकार डहार ले संचालित कतकोन कल्याणकारी योजना के चर्चा करिन, जेमा महतारी वंदन योजना, सरस्वती साइकिल योजना, उज्ज्वला योजना समेत अलग-अलग योजना के चर्चा मुख्य रूप से शामिल रहिस हे। संग-संग केंद्र सरकार के संचालित योजना के भी बात ओह किहिन। एखर से यहाँ के लाखों की संख्या में हितग्राही मन ला फायदा पहुंचत हे। ये कार्यक्रम में कलेक्टर रिमिजुअस एक्का, पुलिस अधीक्षक राजेश अग्रवाल घलो मौजूद रहिन हे। संगे संग जिला अउ जनपद स्तर के जनप्रतिनिधि मन घलो ये कार्यक्रम म उत्साह के संग में शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। बलरामपुर जिला के आसपास के इलाका म भारी बरसात के चेतावनी दे हवे मौसम विभाग ह। कहूं-कहूं आकाशीय बिजली गिरे के संभावना घलो जतइन हवे। प्रदेश में वैसे तो ज्यादातर इलाका में अभी बारिश के मौसम थम चुके हे, काबर कि फिलहाल बंगाल की खाड़ी और अरब सागर में मानसून की कोई भी हलचल देखे बर नहीं मिलत हे। लेकिन मौसम वैज्ञानिक मन के चेतावनी हे कि अवइया 24 घंटा में छत्तीसगढ़ के उत्तरी जिला में कहीं-कहीं मध्यम से तेज और भारी बारिश होए के संभावना हो सकत हे। खासतौर से बलरामपुर, कोरबा, सूरजपुर जिला में अलग-अलग स्थान में ज्यादा भारी बारिश होए के चेतावनी दे गे हे। ये चेतावनी के बाद जिला प्रशासन डहार ले राहत और बचाव दल के कर्मचारी मन ला भी सचेत रहे बर कहे गे हे, काबर कि बलरामपुर, सूरजपुर में बहने वाला नदी के उफान बढ़े के बाद कतकोन इलाका में बाढ़ के असर के आशंका भी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेसा। काली फेर नवा नवा संदेसा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ड वार मातही उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।